राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी थारो आज के ब्लॉग में फिर से बहुत बहुत स्वागत है। तो भाई आज तो थान ध्यान ही है भई आज के है। आज आपणे दो दो पर्व है नी, जका एक सागा आए है। एक तो है विजयदशमी और दूसरो है आपणे राष्ट्रपिता महात्मा गांधी की जयंती। तो मैं थाने बताऊं भई विजयदशमी तो आपां ने ठा ही है भई की रूप में मनाई जावे विजयदशमी। आज के दिन जका भगवान श्री रामचंद्र जी हा, बां रावण को वध कर्यो। तो वध करगे और सीता माता ने लेगे आया और लंका में जागे बां युद्ध कर्यो, नीतिपूर्ण युद्ध करगे और रावण को वध कर्यो। और फिर श्री रामचंद्र भगवान जका है वे सीता माता ने लेगे लंका में आया। और बांगा युद्ध में हनुमान जी और बांगा भाई लक्ष्मण जी और भी बानर सेना है जका पूरो पूरो सहयोग कर्यो। भगवान श्री रामचंद्र युद्ध कर्यो, लंका पर चढ़ाई करी, तो बां बहुत ही बढ़िया ईमानदारी पूर्वक जको है वो लंका में जाके युद्ध कर्यो और रावण को वध कर्यो। तो ई रूप में ही आज आपणी दशहरो पर्व है जको विजयदशमी बोलां, तो वा आज के दिन मनाई जावे। तो थाने सारा ने और थारे सारा के परिवार ने ढेर सारी मेरी तरफ हूँ विजयदशमी की हार्दिक शुभकामनाएं। तो इतो तो मैं थाने जियां दशहरा के बारे में थोड़ो बहुत बतायो है, और ई चीज को आपां ने सारा ने ध्यान है, मने ई बात को ध्यान है, पर थोड़ी बहुत आपां चर्चा कर ल्यां जका आपणा पर्व है मनाया जावे बांगे बारे में। तो श्री रामचंद्र भगवान है, बे मर्यादा पुरुषोत्तम हा, आपकी मर्यादा में रह के बे कोई काम करता। तो जद बाने मर्यादा पुरुषोत्तम कहता भई आपकी जियां मोटां की, आप मोटा माता पिता बांगी आज्ञा में रह के काम करता, बांग आदेश ने सब कुछ मानता। तो जद बाने मर्यादा को कदी श्री रामचंद्र भगवान है बां उल्लंघन कोन कर्यो। जन बाने मर्यादा पुरुषोत्तम श्री राम केवे। भई बे मर्यादा में रह के सारो काम कर्यो। तो बां आज के दिन है जकी लंका पर चढ़ाई करी और सारी सेना ने लेगे युद्ध कर्यो रावण सागे। और आज के दिन श्री रामचंद्र भगवान ने रावण को वध कर्यो। तो आज के दिन आपणे देश के विभिन्न स्थानां पर जको है रावण को पुतलो जलायो जावे। तो खुशी मनाई जावे और जियां कोई आपणे घरां में तो और आगाम जी हिसाब हूँ तो आपणे रामदेव जी बाबा की कढ़ाई करां आपां। तो मैं भी शाम ने रामदेव जी बाबा की कढ़ाई करस्यूं, चूरमो और खीर बनाऊंगी और रामदेव जी बाबा की पूजा करस्यां। तो इतो तो मैं थाने दशहरा के बारे में बतायो। और दूसरो पर्व जको है वो है आपणे राष्ट्रपिता महात्मा गांधी की जयंती है। तो देखो, दो दो पर्व कई बारी इकट्ठा आ जावे, तो मैं थाने बतानो चाहूँ, बियां तो ध्यान है सारा ने, और बच्चा ने भी, छोटा हूँ छोटा बच्चा ने भी ध्यान है। तो लगभग ई चीज को सारा ने ध्यान है, फिर भी आपां थोड़ी बहुत चर्चा कर ल्यां। तो आज राष्ट्रपिता को जका महात्मा गांधी हा, बांगो जन्म होयो 2 अक्टूबर 1869 ईस्वी में बांगो जन्म होयो और संविधान में महात्मा गांधी ने राष्ट्रपिता को दर्जो दियो। और आने सारा राष्ट्रपिता भी केवे और अर्धनग्न फकीर के नाम हूँ ही जाना जावे और वन मैन बाउंड्री फोर्स के नाम हूँ भी ये जाना जावे, आपणा राष्ट्रपिता महात्मा गांधी है ये। तो आंगो जन्म है होयो थारे, तो आंगो जन्म होयो 2 अक्टूबर 1869 ईस्वी में और आंगी मृत्यु हुई 30 जनवरी 1948 में। तो आंगो जन्म होयो पोरबंदर स्थान है, जको कि गुजरात में स्थित है। तो आंगो पिता को नाम है करमचंद गांधी और आंगी माता को नाम है पुतली बाई और आंगी पत्नी को नाम है कस्तूरबा गांधी। तो गांधी जी की जकी शादी है, जको ब्याह है, वो मात्र ही 13 साल की उम्र में हो गयो। तो और आंगा जका गुरु है बे गोपाल कृष्ण गोखले है, और आंगी शिष्य है बा मीराबेन है। तो और ए जका महात्मा गांधी जी जका अपणा राष्ट्रीय पिता है, बांगी पढ़ाई हुई, वकालत की हुई, जकी की इंग्लैंड में हुई। तो महात्मा गांधी ने आपां राष्ट्रीय पिता भी कह, संविधान में महात्मा गांधी ने राष्ट्रीय पिता का नाम को दर्जो दियो। तो मेन तथ्य है जको वो है भी आज के दिन जको गांधी जी के जन्म दिवस ने अहिंसा दिवस के रूप में मनायो जावे। तो महात्मा गांधी जी है बांगा विचार हा भी सादा जीवन, वो विचार बांगो बहुत ही बढ़िया और उच्च विचार हा बांगा और सादो जीवन बांगो हा विचार। तो जद तक मने जानकारी है तो मैं थारे सागे साझा करी है। अगर कोई भी थोड़ो बहुत रह गया है, गलती हुई है तो थे क्षमा कर दियो। जितो मने जिस हिसाब हूँ आंगे बारे में आयो, राष्ट्रीय पिता के बारे में, तो मैं थाने बताण लाग रही हूँ। और बाकी आ राष्ट्रीय पिता है, ए बहुत ही बढ़िया आपणे देश के मां कई तरीके का जियां शांति का जियां आंदोलन भी, नमक आंदोलन भी चलायो और शांति को पाठ जको है वो आपणे राष्ट्रीय पिता पढ़ायो। और बहुत ही बिल्कुल ही आंगो जीवन है वो सीधो सादो जीवन हो भाई, सरल तरीका हूँ आपणे राष्ट्रीय पिता को जीवन हो और बहुत ही बढ़िया आंगा उच्च विचार हा। तो भाई बहुत बढ़िया ए महापुरुष है। और पीछे आप तो ये दुनिया हूँ अलविदा कह जावे और पीछे बहुत कुछ आपां ने शिक्षा जका अपणा ए महान देश का जका महान पुरुष है, वे बहुत कुछ आपणे खातर छोड़ जावे, बहुत बढ़िया आपकी जीवन की शैलियाँ आपणे खातर छोड़ जावे, आपणे बच्चां खातर छोड़ जावे। आंगी विचारां पर, आंगी बातां पर चाल के और बहुत कुछ करने ने, सीखने ने, बहुत कुछ आगे बढ़ने ने आपां ने बहुत ही बढ़िया बढ़िया बातां आंगी अब मिलण लाग रही है। खुद तो ई देश हूँ खुद तो अलविदा कह गया, लेकिन आपकी बहुत ही बढ़िया बढ़िया बातां छोड़ गया पीछे, जके की वजह हूँ आज आपां आने याद करां। तो आपणो देश बहुत महान है कि अठे आपणे देश में इतना बढ़िया बढ़िया है जका महापुरुषां को जन्म होयो। तो और बींगे बाद में और अब आपां ने पढ़ने ने आंगे बारे में मिले तो बहुत अच्छी बातां हैं। देखो बहुत ही बढ़िया पीछे ए भी तो महापुरुष आए देवता के रूप में आ जका कि इतना अच्छा अच्छा काम आपणे खातर करके गया। तो मेरे आपणे सारां की तरफ हूँ आपणे राष्ट्रीय पिता ने भावपूर्ण मन हूँ श्रद्धांजलि देवां आपां। और साथ ही साथ श्री राम भगवान ने रावण को वध करियो, बींगी भी थाने सारां ने ढेर सारी शुभकामनाएं, खूब फले फूले और देश आपणो जको तरक्की करे। और बहुत ही बढ़िया दो दो पर्व आज तो एक सागे आए है, तो इंगे सागे सागे जियां अब आपां ने आपणो मन्ने भी थोड़ी बहुत ये बातां पीछे की याद आ जावे। जद कि रावण को पुतलो जलांता गांवां में भी सी होवे गतिविधियां, पर अब इतनी रुचि कोन रही बच्चां की कि देख गया आवे भाई, दिन दिन करता ए रुचियां अब खत्म होगी। पहला तो जियां दशहरो आंतो तो खूब सारा पटाखा ल्या देंता और रावण जलांता और देखण भी जांता और पटाखा भी जलांता। तो इंगे दशहरे के 20 दिन बाद ही दीपावली को आगमन हो जाए। तो जको ओ महीनो है वो मेले और त्योहारां को लगभग महीनो है। इंगमा मेला भी खूब सारा लागे है, जियां रामदेव जी को भी और हनुमान जी बाबा को भी, माता जी को भी, लगभग आ 2 महीना मा मेला लागे है। तो बहुत ही बढ़िया तरीका हूँ आपां ने हर्ष और उल्लास का ये महीना है, आलस का महीना कोनी। और साथ ही साथ आपणे लगभग काम को भी महीनो स्टार्ट हो जाए, ज्यान खेतां मां नरमो नारमो चुगणने भी आपां उठ जावां। तो भाई मैं भी सागे सागे जियां अब कोई काम करूं। और देखो मैं नवी में, 9 दिन नवरात्रा गा जियां 8 दिन तो व्रत राख्या और नौवों दिन मैं सीधे ही जियां भोजन कर लियो और पूजा कर दी माता जी की। तो मेरे मन में बहम रह्यो, मैं क्यो आठवें दिन जे मैं कलश उठा देस्यूं तो फिर थोड़ो सो बहम बण्यो रहसी। तो साथ ही साथ मैं वो कलश भी उठाण लाग रही हूँ और मेरी पूजा विधि है बा परस्यूं समापन होगी। पर काल भी मैं थोड़ी बहुत करी भी, नौ रूप हुआ माता जी का, तो 9 दिन तो लग कर आई। और जद यां करके और पूजा और समापन कर दी, तो आज मैं बे जुहारा और वो कलश है वो उठास्यूं, आठवां दिन कोनी उठायो। तो यां करके आज भाई थान दिखाऊं, कलश उठाऊं और जुहारा भी, तो मेरे साथ बण्या रहियो वीडियो में, ठीक है। तो ओ भाई सफाई सफुई तो कर दी आपां, और अब घर को काम कुम कर लियो, तो अब मैं कलश उठास्यूं, मको उठा द्यूं। अब पूजा विधि तो समापन होगी, तो ठीक है। देखो भाई, जुहारा तो इतना हो गया है, क्यों गर्मी ज्यादा है नी, तो बियां करके जुहारा तो लग गया कोनी बोळा। तो पानी पुनी तो मैं डालती रही, पर इताक तो देखो उग गया। माता जी भाई इताक तो भाई आपां ने हुक्म कर ही दियो। तो अटकर सी थोड़ा सा कनी कीड़ी मकोड़ी सी निकल जिया है। और अब आ मिट्टी उठा द्यांगा आपां। देखो भाई, मैं यो कल बेम कोन राख्यो, मैं उनको सागे सागे ही नहीं आपां। एक 9 दिन तो विधि पूरी कर लिया, फिर बाद में आपां है बहुत सारा उठास्यां। आ तो वा मिट्टी है जकी आपां पहला दिन नवरात्रा में गेरी, कई तो उग गया भाई, कई कोनी उग गया। देखो, और आपां ओ वो कलश में पानी डालती तो रही, पर सागे सागे वो पानी सूख गयो, वो आपां छांटो दे देस्यां पूरे घर में। तो पहला इनको छांटो दे दिया आपां पूरे घर में। पूरा घर में छांटो दे के अच्छो हुआ है, यहाँ पवित्र हुआ है पूरो घर। तो बाहर भी दे देस्यां आपां छांटो, तो बाहर भी दे दिए, धूप निकल रही है। तो आ परात में घाल ली मिट्टी और आपां चालां गेरण ने अशोक आला बुंटा में। तो नेर नार में तो भाई अब तिराण ने जावे कोनी कोई, तो आपां मिट्टी है अशोक आला वृक्ष में ही गेर देस्यां, पवित्र है माता जी की। तो आपां अठे रेड़ देस्यां और जको कलश में थोड़ो बहुत पानी बचेड़ो है की तो मैं छांटो दे ही दियो, थाने दिखायो। और बचेड़ो पानी है वो आपां कलश में डाल देस्यां के, वो कलश आलो जको बींग मां बुंटा में डाल देस्यां। और आ मिट्टी है, आ भी ईंग मां डाल देस्यां, दोनों ही काम हो जिसी। 8 दिनां का सुना नौरता हो गया। और आपणा तो देखो थे विधि है बा समापन होगी और कलश को पानी है वो आपां अशोक में डाल दियो और मिट्टी बा भी अशोक के वृक्ष में डाल दी, अच्छी हुआ। तो भाई वो तो काम कर दियो। तो मैं अठे ही मेरो ब्लॉग गो समापन करूँ। तो आगले ब्लॉग में फिर थारे सागे मिलस्यूं, इयां ही राजी खुशी के सागे। तो तब तक थाने टाटा, बाय बाय।